देख सकते हो संगवारी हो, मैं उतरे हूँ अभी तालाब में। क्या बात है संगवारी हो, बहुत तगड़ा ठंडा ठंडा पानी में नहाए बर बाते अलग रहिथे, ठंडा पानी में नहाए बर। बाल में शैम्पू भी लगाए हैं, तालाब में आ गया था, नहीं फिर लगावा नहीं। त स्वागत है संगवारी हो फिर से हमारे नवा व्लॉग में। त संगवारी हो, आज के व्लॉग कुछ इंटरेस्टिंग होने वाला है, काबर कि आज आप मन ला मैं देखाहूँ हमारे गांव के तालाब को, काबर मैं नहाहूँ आज का। तो हाँ, काबर के देख सकत हो, पापा मन नहावत हे पाइप फंसा के, ओ जग के बोर के पानी नान के। त संगवारी हो, मैं जावत हूँ फिलहाल तालाब, तब तक बने रहो संगवारी हो हमार व्लॉग में। त संगवारी हो, मैं धर लेता हूँ फिलहाल अभी एक ठे टावेल, अम्मा पटिया के रखे मस्त से, नहीं फिर मैं जतर कतर फेंक देता हूँ। एक ठे टावेल ऐसे, और धर लेता हूँ अपन चड्डी, और धर लेता हूँ बनवई। संगवारी हो, डिग्गी में रख लेता हूँ, सावनी मत नहीं बने। या हो, वो दोनों रख लेता हूँ, एला कंधा में अटका लेता हूँ, तब बन जाही अच्छा। गाड़ी के चाबी, गाड़ी के चाबी कहाँ गो? गाड़ी में लगे या गाड़ी देखबे नहीं करत है। तोरी सुरता के सुतरी। संगवारी हो, ये तालाब ला देख सकते हो, ला दिखा रहे हो आप मन ला। अब ये थोड़ा सा सूखा हो गया, पानी नहीं है मतलब, और वो तालाब में नहाबो। गलत है, गलत है, गलत है, गलत है, गलत है। ये तालाब में नहाबो संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो, ये जगह नहाबो हमन। कैसे राहुल, नहाते अच्छे राहुल? मजा आवत, ठंडा पानी एक देख सकते हो। ये पानी है एकदम साफ है, काबर कि तो ये तालाब में ना पानी नहीं रहिसे। एमा पानी भरे है, नवा पानी हरे, उधर के बोर चलत रहिथे है, और अभी वो बोर खराब हो गए है। और ये देख सकते हो, ये आदमी मन खराब करे, पूरे ही आदमी मन है। उधर के बोर ला कैसे खराब कर देते रे? तू ही उड़ोए कहात रहिस, तू ही उड़ोए कहात रहिस। चलते हैं तो वहीं जाओगा, चलत है। नहीं, अब तालाब में नहाऊंगा, अब तालाब में नहाऊंगा, सोच के चाहत हूँ। अब तालाब ला छोड़ के जाहूँ तो मजा नहीं आवा। त संगवारी हो, तब हाँ, कपड़ा उपड़ा निकाल लेता हूँ, ओकर बाद नहाऊँ। एक गाड़ी देख सकते हो, घाम में खड़ा करे हैं, या कहीं छाया वाया नहीं है। छाया वाया रहतीस ना तो गाड़ी रखते हैं, छाया नहीं है जगह तो का छाया रख। डब्बा नाने हो राहुल, नहावत नहीं बनी ऐसे के। हाँ। एक दिन बस आ रहे ना, बस दिन तक थोड़ा पानी कम रहिस, आज थोड़ा पानी ज़्यादा लगत है। तोरी सुरता के सुतरी मा। त संगवारी हो, मैं निकाल लेता यार कपड़ा वपड़ा, ओकर बाद दिखाऊँ फिर। संगवारी हो, मैं उतर गया हूँ पानी में, देख सकता हो। अब कितना एकदम साफ है ना पानी है, खैर अभी नवा पानी है, नहीं फिर हमारे गाँव का आदमी मन एकदम छेछट है, पानी एकदम खराब कर देथे, इही में कुछ भी कचड़ा वचड़ा सब ल फेंक देथे। अभी एकदम क्लियर देख सकते हो, अंदर के जात ले पूरा दिखत ना एकदम। देख सकते हो, ये पड़े हे वहाँ दे शैम्पू कर झिल्ली है, पूरा एक ठी दिखत हे, एक ठी और देख सकते हो, दू ठी, तीन ठी मन पूरा दिखत हे। ये गाज मन है यार, आधा ले ज़्यादा खराब कर देथे। और देख सकते हो संगवारी हो, मैं उतरे हूँ अभी तालाब में नहाए बर। क्या बात है संगवारी हो, बहुत तगड़ा ठंडा ठंडा पानी में नहाए बर बाते अलग रहिथे, ठंडा पानी में नहाए बर। संगवारी हो, मैं लगात हूँ वाटिका शैम्पू, देख सकते हो, काबर कि मोला वाटिका शैम्पू ज़्यादा अच्छा लगथे, दूसरा शैम्पू अच्छा लगे नहीं, वाटिका थोड़ा से अच्छा लगथे ना, वाटिका खुशबू अच्छा लगथे, सनसिल्क के अच्छा लगे नहीं। मैं क्लिनिक प्लस के अच्छा वाला लगबे नहीं करे अंडा वाला। मोरे आँखी के काजर बना। बाल में शैम्पू भी लगाए हैं, तालाब में आ गया था, नहीं फिर लगावा नहीं। घर में का है, पानी बस डूमे, दू बाल्टी चार बाल्टी में नहा डरे। मुँह में शैम्पू लगाए तो लगा लेने साबुन उबुन, मोला डेटॉल साबुन अच्छा लगता तको। और शैम्पू वैम्पू बहुत कम लगा, बस तरिया आ गया तो लगा ले, नहीं फिर लगावा नहीं। ठंडा पानी में संगवारी हो, तरिया के नहाए में ना थोड़ा अलगे सुकून है। घर में का है, दू बाल्टी चार बाल्टी झिलक ले, ऐसे हो जाथे। तरिया मस्त से डूम डूम के नहा, तन बदन भींग जाथे पानी में, घूम फिर, लेकिन तालाब के पानी के ना अलगे सुकून रहिथे, बहुत ज़्यादा वाला। त संगवारी हो, इस तरह से मैं नहा डरे हूँ और वीडियो ला मैं रख रख के बनाए हूँ यार, थोड़ा से बना लूँ, काबर कि तो मेरे कोई एक झन बंदा नहीं है जो कैमरा धराथे, ओकर से अच्छा है मैं खुद रख ले हूँ और खुद बना ले हूँ। कोई नहीं है तब काला बुलावा, चल तो यार थोड़ा वीडियो वीडियो बना के आबो, कोई तो हमर गाँव का आदमी मन आवे नहीं करे। हमर गाँव का आदमी मन थोड़ा से बेकार है यार, का करबे, हमर दोस्त मन में हाल नहीं है, दोस्त मन में हाल रहतीच तभी ये जगह भी कहाँ पहुँच देते हैं, बहुत दूर। संगवारी हो, जब हम बचपन में रहेन ना, तभी देख सकत हो ऐसे ना, त बनवई त नहीं पहिरत रहे, फिलहाल अभी पहिरे हन 2-3 साल होइसे, 2 साल पहले कैसे करन, चड्डी ल ना, चड्डी ल नहा डरे, चड्डी ल बदलन, ओकर बाद ना ऐसे मुड़ में लेगन, ओकर बाद इसने लगा लगा घर तक जावन। पहले की बातें अलग रहिस। त संगवारी हो, मैं नहा खोर डरे, अब मिलथन सीधा घर में। त संगवारी हो, मैं आ गया हूँ अपन घर। और घर आए के बाद संगवारी हो, थोड़ा सा क्रीम उरीम लगा लेथों, ताकि मुँह कान चमचमावत है। नहाए के बाद कुछ लगाबे तभी अच्छा लगथे। त संगवारी हो, मैं अपन मुँह कान में कहीं कहीं लगा लेथों, क्रीम कारीम पोत लेथों, ओकर बाद मिलथों संगवारी हो। नहा खोर के रेडी हो चुके हैं, कपड़ा लत्ता पहिर डरे, क्रीम पाउडर पोत डरे। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हाँ संगवारी हो, अगर हमारे चैनल में नया हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि हमारे नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुँचाए।